यस्याङ्के च विभाति विबुधरसुता देवापगा मस्तके। भाले बालविदुरगले च गलरम्यस्यसि व्यालराट्। सोऽयं भूतिविभूषणः सुरवरः सर्वाधिपः सर्वदा। सर्वः सर्वगतः शिवः शशिनभः श्रीशङ्करः पातु माम्। नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागम्। पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। श्रीगुरुचरणसरोजरज निज मन मुकुर सुधार। बरनउ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। शंकर चाप जहाज रघुबर सागर बाहुबल। बूड़ सो सकल समाज चढ़ा तो प्रथमहि मोह बस। प्रेम से बोले परम पूज्य सतगुरुदेव महाराज की जय, हनुमान जी महाराज की जय, ग्राम के समस्त देवी देवताओं की जय, अपने अपने गुरु माता पिता संत समाज की जय, लखन सिया रामचंद्र की जय। अनंत श्री समलंकित पूज्य चरण। मानस कार्यक्रम आयोजन समिति के जतिक सियान हें, पदाधिकारी हें, कार्यकर्ता मन हें, सदस्यगण मन हें, शक्ति स्वरूपा भक्तिमयी माता मन, बहिनी मन, बाप बरोबर सियान मन, हम उम्र साथी, नान्हे नान्हे बाल गोपाल, अन्य अन्य ग्राम से श्रोता के रूप में उपस्थित सम्माननीय जन, अउ जतका दुरिहा ले हमर आरो ये ध्वनि विस्तारक यंत्र के माध्यम ले पहुंचत होही, आप जम्मो ल सादर प्रणाम। श्री राम रंग मानस पथिक परिवार खल्लारी, विकासखंड बागबाहरा, आपके आयोजन में आप हमला ये काबिल समझेव, ये प्रभु मंच में स्थान देव, सम्मान देव। तो आओ, जेन निमित्त आयोजन ला आप करे हो, जेन निमित्त हम आए हन, प्रातः स्मरणीय पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी के लिखे रामचरित मानस के कथा, जेन प्रसंग में आदरणीय गुरु जी मोला बोले बर बोले हे, जतका मैं कोनो करा सुने हों या कोनो करा पढ़े हों, अउ समय अनुसार सुरता आ जाही, आपके बीच में रखहूं। त्रुटि अवश्यंभावी हे, काबर राम कथा के संदर्भ में आप सब ला अच्छी तरह विदित हे, भगवान के कथा हरि कथा अनंता, कहइ सुनहि बहु विधि सो संता। राम अमित गुण सागर, थाह कि पावइ कोई, संतन सन जस किछु सुनेउ, तुम्हइ सुनावउँ सोई। कुछ वही भाव से कथा प्रसादी आप ला समर्पित हे। पुनः एक बार निवेदन त्रुटि के लिए, आओ अभी पूर्व मंचस्थ मंडली के माध्यम से हम अउ आप भगवान के जन्म के कथा सुनत रहेन। जन्म के उपरांत पहली जेन यात्रा हे भगवान के, सुंदर नामकरण संस्कार होथे, बढ़िया खेलत कूदत बाढ़थे, ओकर बाद गुरुजी घर शिक्षा ले बर जाथे। शिक्षा दीक्षा ग्रहण करे के बाद आओ भगवान के पहली यात्रा सज्जनों, अउ जेन यात्रा में हम आप सब भी निकले हन, समग्र मानस उही यात्रा ही ल प्रदर्शित करत हे ना। का के यात्रा? शीतल पाय के। यदि सीता जी हरी नहीं जाती, चित्रकूट में ही सारा समय सानंद व्यतीत हो जाता, तो ये दो सोपान के बाद शेष पांच सोपानों की आवश्यकता तुलसीदास जी महाराज को नहीं पड़ती। अब वही तृतीय सोपान में हरण के बाद फिर सीता के शोध विस्तारित होथे राम कथा ह। तो आओ भैया, न सिर्फ हमला, न सिर्फ ये संसारी जीव ला, न सिर्फ बेंदरा भलवा ला, न सिर्फ हनुमान जी ला, अपितु भगवान ला भी सीता ला पाए बर यात्रा करना पड़े हे। सीता के अनेक अनेक रूप के चिंतन मनन संत मन महात्मा मन के श्रीमुख के माध्यम से आप सुने हो। गुरु जी महाराज तो यहाँ तक कथे भैया, अरे संसार के प्रत्येक प्राणी, प्रत्येक प्राणी, ये बालक, छोटे बालक से लेकर के अबक तबक हो गए तहू, बोले सीता को ही खोज रहे हैं। सीता के स्वरूप अलग हो सकते हैं, कुछ अलग अलग रूप हो सकते हैं। कोनो किहिन सीता शांति गा, शांति सीता समानीता आत्मा रामो विराजते। कोनो किहिन भक्ति गा, सानुसी समेत प्रभु राजत परन कुटीर भक्ति ज्ञान वैराग्य दुनु संवत सरे शरीर। कोनो किहिस मुक्ति है, कोनो किहिस लक्ष्मी है, कोनो किहिस शक्ति है। जिस किसी रूप में आप सीता को देखना चाहें, वो सीता है और उसको हम आप सब किसी न किसी माध्यम से पाने के लिए प्रयास करें। अउ भगवान ला भी सीता ला पाए बर यात्रा करना पड़े हे। अभी यात्रा में चार कार्य भगवान संपादित करे सज्जनों, अउ धनुष के माध्यम से। पहला कार्य संपादित करिस, गुरु जी किहिस, राम, पहला विघ्न यही है, धनुष चलाओ। भगवान ने धनुष चलाया। एक ही बाण प्राण हर लीन्हा, दीन जान तेहि निज पद दीन्हा। धनुष चलाइस भगवान, काकर ऊपर? ताड़का के ऊपर। अच्छा, दूसरा बात, ई धनुष यज्ञ में एक झन महाराज आगे, वो किहिस, धनुष को खींचो। जनक जी महाराज किहिस, धनुष को तोड़ो। अउ अंत में वो धनुष के समर्पण उत्तरकांड में भगवान के राज्याभिषेक में होथे। तो अउ जेन चार कार्य भगवान संपादित करे हे, वो चार कार्य ला लेकर के अंततः ये धनुष काय, जेला टोरे बर भूप सहस दस एकहि बारा, दीप दीप किए भूपति नाना, जनक जी महाराज के दरबार में उपस्थित है। हम आप सब श्रवण करे के प्रयास करेंगे। एक संगीत के अंतराल वंदना के रूप में भगवान गणेश की वंदना आप ला समर्पित करन। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। कैसे करूं मैं वंदना, ना स्वर ना आज परीक्षा है मेरी, मेरी लाज रखो गणराज। दर्शनं देवदेवस्य दर्शनं पापनाशनम्। दर्शनं स्वर्गसोपानम्। दर्शनं मोक्षसाधनम्। कबीरा जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोए। ऐसी करनी कर चले, हम हंसे जग रोए। गाइए गणपति जगवंदना। जय हो। भक्तवत्सल भगवान की जय। शंकर चाप जहाँ रघुबर सागर बाहुबल, गूढ़ सो सकल समाज, चढ़ा जो प्रथमहि मोह बस। ये प्रसंग हरे धनुष यज्ञ के दाई हो। जनक जी महाराज, आप सब ला कथा विस्तार से बताए के जरूरत नहीं है। जब ओला एहसास होइस कि मोर बेटी ह सामान्य बेटी नहीं होय, ये आदि शक्ति हे, त ये आदि शक्ति हे, त शक्तिमान ल ही समर्पित करो। त चूंकि ओकर परिचय मिले रहिसे धनुष के माध्यम से, जेन धनुष ला परशुराम जी महाराज नहीं उठाए सके रहिसे, तेला वो बेटी ह ओकर अपन बायां हाथ में ही उठा दिस, मान के चलो। अब उही दिन वो संकल्प करिस कि धनुष से ही परिचय दिही कि एकर शक्तिमान कोन हे। अब वो धनुष ला राख दिस। कहाँ? यज्ञ वेदी मंडप में। अउ घोषणा कर दिस जी कि भाई देखो भैया, कहे जेन भी ये धनुष ला तोड़ दिही, ओला मैं अपन बेटी समर्पित कर दूं। तुलसीदास जी महाराज कथे, दू चार झन नहीं, बोले दीप दीप के भूपति नाथ, दिग दिगांतर के सब राजा महाराजा मन आइन। अब वो धनुष बहुत प्रयास करे के बाद भी तोड़ना तो दूर के बात किहिस तुलसीदास जी, तिल भर हटिस भी नहीं। प्रयास यहू करिन, सबो झन एक जगह जुरिया गे कि चलो गा, एक एक झन ले नहीं उठत हे, सबो झन मिलके तोड़थन। संत एक संख्या दिस, भूप सहस दस एकहि बारा, लगे उठावन टरे। 10-10 हजार राजा घलो एक साथ उठाए के प्रयास करिन, धनुष नहीं उठिस। अंततः भगवान वो धनुष ला भंग कर दे। अब तुलसीदास जी महाराज एक कारण एकर उपस्थित करिस कि बाकी झन ले धनुष काबर नहीं टूटिस। वैसे संत मन, महात्मा मन अनेक अनेक कारण दिन ओकर कि भाई धनुष काबर नहीं उठिस। पूर्व के प्रसंग में बहुत विस्तार से वर्णन हे, मगर तुलसीदास जी महाराज किहिस कि ये शंकर के जेन चाप हे, भगवान शंकर के जेन धनुष हे रखा हे, ये काय किहिस हे, जहाज हे। अच्छा, अउ भगवान के जेन ताकत हे, वो ह समुंदर हे। आप सब अच्छी तरह विदित हो, सब यात्रा में गे हो, कोनो पुरी गे हो, कोनो का कथे, अन्य अन्य जेन हम यात्रा करे बर जाथन, वहां गे हो, समुद्र के दर्शन करे हो आप, वो समुद्र में जरूर आप देखे हो कि बड़े बड़े जहाज मन ह चलथे, डोंगी मन चलथे, अनेक अनेक माने वहां कार्य संपादित होवत रथे। आप जब भी देखे हो, सागर में ही का कथे, डोंगा ला माने जहाज ला चलत देखे हो। माने डोंगा ह समुंदर में ही चलथे। तुलसीदास जी किहिस भगवान शंकर के ये दे धनुष रखा हे, ये ह जहाज। अउ भगवान के बल ह सागर। आप सब ल विदित हे, ये धनुष आय कहाँ ले हे? ये भगवान शंकर के धनुष। वास्तव में जब भगवान के युद्ध होइस, त्रिपुरासुर के नाश करिस, अउ त्रिपुरासुर के नाश करे के बाद भगवान शंकर के मन में विचार आइस, कहे, ये चीज के उपयोगिता अब खतम हो गे, मने एकर जे काम रहिस हे, काम समाप्त हो गे। त एला राखे के कोई मतलब नहीं। अइसे कहिके वो ह ओला परशुराम जी के माध्यम से जनक जी महाराज करा भिजवा दिस। कोनो भी कार्य ल हम आप सब जब व्यवहारिक रूप से करथन, ओकर प्रति हमर अहम बुद्धि रथे। ये मंच ल कोन बनाइस गा? मैं बनाएंव कही मंच वाला ह। ये माइक सिस्टम ल कोन लगाइस? त माइक वाला कही मैं लगाए रहेंव। ये कर्तृत्व के जेन अहंकार हे, हमर कोनो भी कार्य के प्रति जुड़ जाथे। तुलसीदास जी महाराज किहिस प्रस्तुत प्रसंग में कि जेन कार्य ला हम करत हन, ओला करे के बाद, एकर बाद भी आगे चर्चा में जब परशुराम जी महाराज आथे, तो ओकर माध्यम से जब सवाल करिस परशुराम जी महाराज ह कि धनुष ला कोन टोरिस, तो भगवान के जेन जवाब प्रस्तुत प्रसंग में हमला मिले हे, महाराज कहे, टोरइया टोरिस अउ चल दिस। टोरइया ह टोरे के बाद चल दिस, वो नहीं हे। तो भगवान शंकर के धनुष ला अहंकार के प्रतीक बताए गए हे। आओ, मैं निवेदन करत रहेंव, बैठे के पहिली जेन भगवान के यात्रा इहां तक पहुंचे हे, सबसे पहिली मन, मन में दुख होथे, ताड़का सहित दोष दुख दास दुरासा। मन ला निर्मल करे के पश्चात दूसर जेन बात हे, तुलसीदास जी महाराज किहिस, गौतम नारी श्राप बसुपल देह धर धीर, चरण कमल रज चाहति कृपा करहु रघुबीर। बुद्धि, ओकर बाद अहंकार, तत्पश्चात चित्त के स्थिति आथे, चार अंतःकरण चतुष्टय में। तो मन, बुद्धि, ये दूनों चीज पहिली हो चुके हे। एक तो ताड़का के विनाश हो गे हे अउ दूसरा अहिल्या के उद्धार हो गे हे। तत्पश्चात ये तीसर जेन हम धनुष यज्ञ के प्रकरण में, धनुष यज्ञ मंडप में उपस्थित हन, इहां अहंकार के रूप में ये भगवान शंकर के धनुष रखे हे। तुलसीदास जी महाराज किहिन कि सब झन के दारी नी टूटिस। काबर? कि भगवान ये धनुष इहां रखाय हे, भाई धनुष जहां भी रखाही, समुद्र में ही रखाही। तो ये रखाय कहां हे? बोले रघुबर सागर बाहुबल। भगवान के जेन ताकत हे, वो ह समुद्र हे, अउ उही समुद्र में धनुष रखाय हे। तेकर सेती जतेक राजा मन प्रयास करे हे एकर पूर्व में, अनेक अनेक प्रकार से तुलसीदास जी महाराज प्रस्तुत प्रसंग ला विस्तारित करे हे। अब गुरु जी महाराज मन किहिन कि भैया, वास्तव में जेन उंकर तोड़े के पद्धति रहिस हे, अहंकार में चढ़ के अहंकार ला तोड़े नहीं जा सके। अहंकार में रहि के ही अहंकार ला खंडित नहीं करे जा सके। तो जतेक झन चढ़े रहिन हे, बोले चढ़ा जो प्रथमहि मोह बस। प्रस्तुत दोहा के संदर्भ में मैं हा बहुत झन विद्वान मन के श्रीमुख से सुने हों कि चढ़ा जो प्रथमहि मोह बस के संदर्भ में कि भाई आखिर जेमन पहिली चढ़ गे रहिन हे, ओमन तो धनुष के टूटते साथ बूड़ जतिन, तो पहिली चढ़े कोन कोन रहिन हे? ये धनुष में कोन कोन चढ़े रहिन हे? तो तुलसीदास जी बहुत विस्तार से वो जो चढ़े रहिन वो धनुष में,